दर्शन ना करवला आए जिया लाला चावला आज आया बकी मऊ में देखिया पंडाल एहू में आज आया बकी मऊ में देख लिया पंडाल एहू में डीजे मिट्ठू राजा पटसोनी देख लिया पंडाल जय के महीनवा हवे करा बीमा चरचा रेडी करके रखा पर सदिया चढ़ल बाटे चैत सबसे कैनी बीमा चरचा रेडी करके रखा पर सदिया केकरा खातिर जगवले बाड़ पुली पैसा बचवले बाड़ कैसन सवाद बा एहू में अरे भीमा जी के दर्शन ना करवला आए जिया लाला चावला आज आया बकी मऊ में देख लिया पंडाल एहू में आज आया बकी मऊ में देख लिया पंडाल एहू में देख लिया पंडाल डीजे मिट्ठू राजा पटसोनी देख लिया पंडाल ऊ में सजीत पंकज तोहार